आजा पूरण प्यार करे। ना। मतना तू इनकार करे। प्यार? हाँ। कैसी बात कर रही हो मौसी? क्यों? आजा पूरण प्यार करे, मतना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मतना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मतना तू इनकार करे। तू नीत टिकावे पूत पे, तू नीत टिकावे पूत पे। मनै मतना मौसी ख्वार करे। आजा, ना, ना। आजा, आजा पूरण प्यार करे। मतना तू इनकार, आजा पूरण प्यार करे। हेलो, हेलो। तू इनकार करे। ओहो। हाँ, गुरुजी। हाँ, मौसी। हाँ, हाँ। जी। तेरा रूप देख के, आहा। तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया। क्या? मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। जाण गया तेरी नजरां में सै खोट। पर तेरे पिता से मिलती कोन्या जोट। बेटे पे सुण ले। हाँ। इस बेटे पे मत धरे पाप की पोट। इस बेटे पे मत धरे पाप की पोट। ये तू डूबेगी मझधार में। अच्छा। डूबेगी मझधार में। और क्यों ढीली पतवार करे। आजा, ना, ना। आजा, आजा पूरण प्यार करे, ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मतना तू इनकार करे। न्यू बता। हाँ जी। तन्नै दिक्कत के है? मन्नै? मन्नै के दिक्कत है? तो फिर? मन्नै यो काम करने में दिक्कत है ना। प्यार, देखो, ये गलत बात है। मैं आपके साथ माँ बेटे वाला प्यार कर सकता हूँ, आपके चरण दबा सकता हूँ, लेकिन जो आप कह रहे हो वो काम मैं नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकता? अरे। क्या प्रॉब्लम है तुझे? प्रॉब्लम, प्रॉब्लम, प्रॉब्लम है। क्या प्रॉब्लम है? अरे, मन्नै दुनिया थूकेगी। ना थूकेगी, किसी को पता नहीं चलेगा पागल। गलत बात मौसी। कि पूरणमल तुझे पति समझ लिया। आहा। कि पूरणमल तुझे पति समझ लिया, मानक है सत्यानाशी। कि पूरणमल तुझे पति समझ लिया, मानक है सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। ना, मन्नै राजकुमारी रहण दो मौसी। क्यों? राजा मत बनाओ मन्नै। मैं तन्नै राजा मेरा बाप ठीक सै। ना, तेरा बाप की बस की नहीं है राजपाट संभालना। गलत बात मौसी, देख, गलत बात। ना, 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 गलत बात नहीं, सही बात। सुन ले। सुन ले। हाँ। अरे तेरा मेरा, तेरा मेरा, तेरा मेरा, तेरा मेरा मिले सही से जो। मैं जाण गया। क्या? रे मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग। मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग। चाल सेज पे पूरण कर ले भोग। मैं पाप करूं। क्या? मैं पाप करूं, मन्नै थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं, मन्नै थूकेंगे सब लोग। इस माँ बेटे के प्यार में। अच्छा। माँ बेटे के प्यार में। तू मतना मौसी ख्वार करे। आजा, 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 आजा पूरण प्यार करे। अरे मतना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे। ना तू इनकार करे। ओ पूरण, ओ पूरण, पूरण, पूरण। ओ पूरण, ओ पूरण। ए रे मौसी, रे मौसी, मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। ओहो। क्या कहने माँ बेटा? हाँ। तू बता। जी। मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? मैं? हाँ, तू। क्यों? नहीं। क्यों नहीं मानू? नहीं। क्यों नहीं मानेगा मेरी बात? नहीं, मैं नहीं मानूंगा। तू क्यों नहीं मानेगा? ये मानने की बात है कोई? क्यों? मानूं इसकी बात? ए हे हे, नु कह मान ले। पागल, ये मौका तुझे बार बार नहीं मिलेगा। तेरी माँ तन्ने नु कहेगी, तू मान लागो। ये ले असल बात है। नहीं। मेरी बात मान जा। नहीं। मेरी बात मान जा। नहीं मौसी, गंदी बात। मान जा मेरी गलत बात। बात मौसी, नहीं। क्यों? नहीं। तन्ने मरवा दूं। हाँ। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं। मरवा तो देगी तू। राजा के झूठे फेर। मैं जाणू सूं, मैं जाण गया हो तेरी या विष की बेल। जाणू गया हो तेरी या विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे मूंगा में न निकले तेल। अमित कहे मूंगा में न निकले तेल। अमित कहे निकले तेल। कैलाश चंद रघुनाथ ने, कैलाश चंद रघुनाथ के। तेरी निंदा ना संसार करे। आजा पूरण प्यार करे। और मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे। मत ना तू इनकार करे। रे रे रे। आजा पूरण प्यार करे। रे रे रे। मत ना तू इनकार करे। मौसी, ये आपकी गलत बात है, मैं हरगिज नहीं मानूंगा ये। नहीं मानेगा? और मैं जा रहा हूँ। तो मन्ने आशीर्वाद भी नहीं चाहिए। तू जा। हाँ। जिंदगी से अब जाएगा तू, मेरे दरबार से क्या जाएगा तू? मैं लेके चला अपनी भाई। कहिए, कहिए पहरेदार, कहिए। मैं रानी का पहरेदार हूँ महाराज। हाँ। और महल में कुछ गड़बड़ हो रही है महाराज। सब ठीक ठाक है? नहीं, कुछ मुझे गलत वलत दिखाई दे रहा है महाराज। आप चल के देखिए, रानी में कुछ भूत प्रेत आ गया हो या कुछ गड़बड़ हो गई हो। तो एक काम कर। हाँ जी। किसी स्याणे सेवड़े को बुला, तांत्रिक को बुला, किसी भगत जी को बुला। लेकिन आपसे बढ़कर उनके भगत कौन होगे? पहले तो आप पे नाड़ी देख ल्यो, जाके बाद में देखांगे जी डॉक्टरां ने। ठीक है पहरेदार, मैं जाता हूँ। जाओ महाराज, जल्दी जाओ। ठीक है, मैं जाता हूँ। रानी नूना दे। रानी। हाँ, हाँ, हाँ। पहरेदार ने मुझे बताया था कि भूतनी चुड़ैल भी हो सकती है आज इसके भीतर। अंधेरा कर रखा है पूरे महल में, अंधेरे में तो भूत नहीं आ जा रानी। सुन, तू मेरी धणियाणी है, मैं डरूं कोनी। के बात होगी रानी, के हो गया? ओहो, कोई बड्डा ही भूत है, वह काटना पड़ेगा। रानी खड़ी हो। नहीं महाराज, नहीं। आया ना करंट सब। ये बता के बीमारी है? के बीमारी? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? देखिए। ए, रानी, हाँ। न्यू ना दे। हाँ। तेरे बाल किसी भूतनी चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरा सूट पाट्या पड़ा है। हाँ। ये चुंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। सलवार तो ठीक है, कोई दिक्कत बस, महाराज। रानी न्यू ना दे। हाँ महाराज। क्या हो गया? क्या हो गया? हाँ। महाराज, आपको मेरी वेशभूषा देख करके अभी भी आप मेरे से पूछ रहे हैं, क्या हो गया? लगता है तू जीने में ऊपर चढ़ रही होगी, सीढ़ियों पे गिर गई नीचे। नहीं महाराज। बाथरूम में नहाते वक्त पैर पटका गिर गई। नहीं। फिर तेरे कपड़े अस्त व्यस्त क्यों हैं? क्या हो गया? मम्मी। अरे पापा खड़्या तेरे आगे। घणी बात सुन। न्यू न्यू क्यों हो रही है? मेरा जी काचा काचा होए। महाराज। हाँ। मेरे पे बताई नहीं जा रही महाराज। इस अंधेरे गुबार से निकल, रंग महल में चल, तेरी सारी बात सुनूंगा। मन्ने तू यहीं पड़ी रहन दे, यहीं। इब तो मैं यहीं मरूंगी, यहीं। अरे खड़ी हो जा। ना महाराज ना। खड़ी हो जा। कोना खड़ी हूँ महाराज। हाय उठ, क्यों तले पड़ी मेरी नार। खड़ी हो। मन्ने मत ना छेड़े भरतार। मैं तेरा धणी हूँ, नहीं हूँ? है महाराज। फिर तन्ने ना छेड़ूंगा और के मैं विनोद गादड़ी ने जाके छेड़ूंगा? उसने ही छेड़ लिया महाराज, वही तेरे लायक है अब। ना, ना, इन्ने नहीं छेड़ूंगा भाई, ये तो। उठ, क्यों तले पड़ी मेरी नार। प्यारे। मन्ने मत ना छेड़े भरतारी। उठ क्यों गले, उठ क्यों, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। ए अंधेरे गुबार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवाना बाती, अरे उठ क्यों तले पड़ी मेरी नार। कोई बात नहीं, आजा, मेरी छाती के लाग जा, आजा। ऐसे भी क्या गलती हो गई? क्या हुआ रानी रीनादे? हाँ। क्या गलती होगी मेरे से? गलती? इतनी नाराज कभी नहीं हुई तू। महाराज, मन्ने तेरे पे पूरा भरोसा था, लेकिन मन्ने न्यू नहीं पता महाराज, तू मेरे गैल ऐसे ऐसे काम करवावेगा। मैं आज 20 दिन में आया हूँ तेरे धोरे। हाँ, तू 30 दिन में आ। फिर भी मेरी गलती होगी? अरे तेरी गलती नहीं है, तेरा गलता है, गलता। रहण दे, मैं जाणू, किमे और बात है। किमे और बात है? हाँ। अच्छा। अरे मैं सब जाणू थारा बीरा का उल्टा हो मता। उल्टा हो मता। मैं आज पड़ूंगी, मैं आज पड़ूंगी कुएं में, तन्ने लाग जा पता, लाग जा पता। हाय बता के खता हुई मेरे ते। इब तक बहुत डरी तेरे ते। बता के खता हुई मेरे ते। इब तक बहुत डरी तेरे ते, ना अपने घर डिगर जाती। तुझे किसने, तुझे किसने के कह दिया रांड, क्यों रो रो टकराती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। हो। मैंने तेरे लिए हर चीज की मौज कर रखी है। अच्छा। हाँ, और फिर भी तू लड़े है, ये तेरी गलत बात है। गलत बात है। तेरे लिए बढ़िया बढ़िया आभूषण, अच्छा। तेरे लिए दासी बांदी, इतने बढ़िया कपड़े पहनने के लिए, रानी बना के रखता हूँ, फिर भी तू मेरे से नाराज रहती है, ये तेरी गलत बात है। महाराज। और जिस घर की स्त्री घर में कलेश करती हो, उस घर की लक्ष्मी भी उड़ जाती है। रानी। लड़ाई नहीं करनी चाहिए। महाराज, जो मेरे साथ हुआ है ना महाराज, भगवान ना करे, भगवान ना करे महाराज, किसी के साथ भी हो महाराज, किसी दासी के भी साथ हो। मैं तो रानी हूँ, तू रानी बना के रख रहा, जब यो काम हो रहा रानी के गैल में। मैं समझ गया, मैं 20 दिन में आज तेरे पास आया हूँ, अब के बाद हर पांचवें दिन आया करूंगा। और बता। पांचवें दिन आया करेगा। और वो? कौन? वो कितने दिन में आएगा? अच्छा, तेरा करवा चौथ आ रहा है, तू कोई गिफ्ट लेना चाह रही है? अरे पूछ गया कोई करवा चौथ पहले ही। राण दे, राण दे, अब के करवा चौथ पे तेरी थार रॉक्स गाड़ी ला के दूंगा, तू चिंता ना कर, जा। अच्छा। ये बाग बगीचे, बाग बगीचे, किले बावड़ी, सब तेरी जायदाद। सब तेरी जायदाद। फिर तेरे बोलण, फिर तेरे बोलण सुण सुण के मेरी छाती के मराद, मेरे छाती के मराद। हाय तेरे ते, तेरे ते, तेरे ते बाद कौन प्यारा सै? यो सब राजपाट थारा सै। तेरे ते बाद कौन प्यारा सै? यो सब राजपाट थारा सै। अड़ै ना मेरा कोई हिमाती। ये घर में क्या? घर में, घर में जूत मार ले, बाहर में मानस पन जाती। मन्ने मत ना छोड़े भरता तेरे ते। बोलना चाहती तेरे गुबार महल में, दीवाना माती उठ क्यों तड़े पड़ी मेरी नार मने। आज का दिन इतना बढ़िया दिन है आज। तेरे लिए। आज मेरा बेटा पूर्णमल 12 साल भोरे में रह के बाहर आया। अच्छा। मैंने कहा कि बेटे, तेरी 360 सगाई आई है, तो 360 लड़कियों को देख ले, मैं तेरी शादी करवा दूंगा। पता है मेरा बेटा क्या बोला? क्या बोला? कि पिताजी, मैंने अपने गुरुओं से योग आरंभ विद्या सीखी है, मैं शादी नहीं करूंगा, मैं पूर्णतः ब्रह्मचारी बन के रहूंगा। मेरी छाती गदगद होगी। फिर उसने मुझे कहा कि पिताजी, मेरी माँ इंसरादे के दर्शन करवा दो। मैंने कहा उसे कि बेटे, अपनी माँ के दर्शन बाद में करना, पहले मौसी न्यूना दे के पास जा। क्या वो तेरे पास आया था? अच्छा महाराज, वो तो आपने ही भेजा था उसे। कितना खुशी का दिन है। खुशी का दिन तेरे लिए होगा महाराज, लेकिन मेरा तो ये मनहूस दिन है, मनहूस दिन। रानी, जबान संभाल के बात कर। जबान संभाल महाराज, मेरा बस चले ना तो तेरे उस पूर्ण की जबान ही काट दूं। ए, रानी! ओए महाराज! घणी ना बोले। नहीं तो। मेरे बेटे के बारे में एक शब्द मत बोल दिए। और तेरे बेटे ने पता क्या किया? कोई गलती कर दी क्या? गलती? हाँ। तन्ने नहीं पता? देख रानी, पहेली ना बुझा। अच्छा। मेरा बेटा बहुत पराखंडी है। हाँ, पराखंडी। हाँ। और क्या है? भगत है वो। भगत है। और? वो ब्रह्मचारी है। हाँ, ब्रह्मचारी। देख लिया मैंने किसा ब्रह्मचारी है वो। पूर्ण भगत के दोष मत लगा रानी। अरे मैं नू कह रही हूँ, सारी बात मत ना खुलावे, सारी बता दूं तन्ने मैं। बता। महाराज, वो आया था मेरे दरबार में। दरबार तो मेरा है, तेरा रंग महल। मेरा रंग महल। हाँ। मेरे रंग महलों में आया था। मैंने सोचा, ये इतना छोटा सा, इतना प्यारा सा कोई बच्चा किसका है? मैंने तो पहली बार देखा। तेरा मेरा, ये नो समझ। हाँ। इंसरा दे का है। अच्छा महाराज। तू उसकी मौसी लगती है, माँ के जैसी। मैंने उसको पास बुलाया। हाँ। मैंने कहा, आ बेटा, तू इतना छोटा प्यारा, कितना मासूम है, आ तुझे मैं प्यार करूं। लेकिन ना महाराज, उसने मेरा हाथ झटक दिया और एकदम से मुझे नू गोदी में भर लिया महाराज। पूर्ण ने? पूर्ण ने। ना। और मुझे नू महाराज मिसल दी मुझे। ना, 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 गलत कह रही। और महाराज, बच्चा पूर्णमल ऐसा नहीं है। मेरे चुन्नी भी रानी, ऐसा नहीं है मेरा पूर्णमल, ऐसा नहीं है। महाराज, आपका बेटा पूर्णमल महाराज। महाराज, मेरे खरोच भी मारी। झूठ मत बोल। न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से भिड़के। न्यारे बैठ गए दो बंदर से भिड़के। तेरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से भिड़के। बंदर से भिड़के। नूते में भी, हिरन नूते में भी, अरे नूते में भी रे जाड़ू यो पैंडा छूटेगा मर के, छूटेगा मर के। अरे अरे रे टुक करके बैठ समाई। अरे दोनों माँ की न बनू लुगाई। दोनों माँ की लुगाई? सुन ले महाराज कान खोल के, अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। रानी, म्यान तेरी, तलवार मेरी, एक ही तलवार, एक ही म्यान। अच्छा। बेटे का नाम नहीं लेगी। अच्छा। हाय, अरे रे टुक करके बैठ समाई। अरे दोनों माँ की न बनू लुगाई री ना, ओड़ बड़ी छाती। पूरण, अरे पूरण पे तू दोष लगाती, क्यों ना शर्माती? उठ क्यों लड़ पड़ी मेरी बात, मने मत ना छेड़े। भरतार तेरे पे बोला ना चाहती। तेरे गुबार महल में दीवाना माती, उठ क्यों तले पड़ी मेरी बात। तुम्हारी नजर क्यों खफा हो गई? खता बख्श दो, कर खता हो गई। ज्यादा तो कुछ भी न था, तुम्हारी नजर ही खफा हो गई। हेलो। हेलो, हेलो। इस बात का क्या सबूत है कि मेरा लड़का चरित्रहीन है पूर्णमल? वो तेरे साथ बदतमीजी करके गया। रानी, मेरे खून में खोट लिकड़्या ना, हाँ। अपने हाथ तै सजा दे दूंगा। अच्छा? हाँ। तो इसी बात पर रहिए महाराज। बिल्कुल रहूंगा। तो है बता, तन्ने के सबूत चाहिए? कोई चश्मदीद गवाह है महाराज। कौन है? मेरी गैल मेरी बांदी थी उस टाइम। बांदी हाजिर हो। उस टाइम थी, उससे पूछिए महाराज। आइए, आइए मेरी छोटी बांदी, पतली बांदी। आड़े कट करे माँ बेटा, शाबाश। बताइए, आपने क्या देखा? बताइए। अरे पूरन, तू भी आ जा बेटा, कोहनी मुझे सबकी दिखती है। खड़ा हो गया, खड़ा हो गया, आड़ा खड़ा हो जा तू भी। तेरा गुरु जी, खड़ा हो। कोहनी देखी अब तक। माइक दे से। जी पिताजी। बताइए, आपने क्या देखा? महाराज, मैंने देखा कि पूरणमल मौसी के साथ गंदी गंदी हरकतें कर रहा था। थोड़ा सा मुंह कै लगा, कने ले जा, कईयां के कान बहरे हो ले, सुने कोन्या। ये पूरणमल मौसी के साथ गंदी हरकतें कर रहा था। एक मिनट बेटा, और के, के? जोर के बोल, जोर के बोल, शर्म, डरे मत, मैं खड़्या हूँ, मुंह कै लगा। महाराज, पूरणमल मौसी के साथ गंदी हरकतें कर रहा था। बोल भाई, के कहेगा? न्यू मत करे, बोल। आप क्या कर रहा था? गंदी हरकत। गंदी हरकत है। आप कहाँ थी उस समय? मैं पर्दे के पीछे छुपी हुई थी। पर्दे के पीछे छुपी हुई थी। बताओ ये। बोल, क्या करेगा तू? बता, क्या कहेगा? पर्दे के पीछे। हंसे और ऐसे सर मारूं। तो पर्दा तो महाराज, मौसी के महल में पर्दा तो है ही नहीं। तुझे कैसे पता? मैंने लगवा रखा है। अच्छा। विनोद गादड़ी ने लगवा गया था यो। तो पर्दे के पीछे इतनी लंबी, तेरे पग दीख के नहीं होंगे मन्ने। बताइए, आपने देखा था? हाँ। महाराज, ये झूठ बोल रही है। ठीक है, ये बदतमीजी कर रहा था? हाँ। ठीक है, शाबाश, तुम जाओ। इसे एक गिर नस्ल की गां दे दियो। हो गया विश्वास? एक और बोला। एक और? हाँ, भारती ने बोला। एक और है महाराज। इसका मतलब भारती का खोट है। भारती ने बुलाई, अब इससे पूछेंगे, इसकी आवाज तो देख ले किसी। बता देगी वो भी महाराज, लेकिन वो थोड़ी सी, महाराज, ये आपका बेटा है ना? हाँ। जी महाराज, कुछ आंखों से इशारे कर रहा है। उसका हाथ पकड़ के ठा के ला, उसकी कुल्ली में दर्द है। अच्छा। आ, खड़ी हो। कोई बात नहीं, कोई बात, थोड़ा सा बता देगी। हाँ, आजा, वीडियो कॉल में तू भी बड़ी कर रही, मैं देख रहा हूँ तुझे। आजा, आजा। बेटा, मेरी कई सारी आंख है, रावण के सिर थे, मेरी 10 आंख है। हाँ, दो आगे, दो पीछे। खड़ी हो बेटा, खड़ी। मैं ठाऊंगा तो अच्छा ना लगे, ठाइए एक बार ना। कोई बात नहीं, खड़ी, चुप रहिए, खड़ी तो हो जा। वो शायद बोलने में हिचकिचा रही है। न्यू हिचकिचा रही है। क्योंकि ये झूठी है महाराज। ये सच्ची है, तू चुप हो जा, तेरी मूंछां ने पाड़ दूंगी आज। मूछ भी इसी जणू लुकमा जाड़े पाड़ रखे हैं। अपने पहरेदार को बुला। आइए, दोनों बताएंगे इन्होंने क्या देखा, तब मैं फैसला करूंगा। ये हमारा चौकीदार। बताइए, आप दोनों वहीं पर मौजूद थे? पहले इनसे पूछिए महाराज। अरे गूंगी, हाँ, एक बार दिखा बोल के, नहीं तो पता पड़े तू भी किसी बोले है। स्वाहा। ठीक है, चलिए आप बताइए, आप बताइए। अरे महाराज, मैं क्या बताऊं, मेरी तो आंखें भी शर्मा गई। अच्छा। हाँ जी। क्या देखा आपने? भीतरे भीतर कोठा में, कमरा में गड़बड़ हो रही थी, फुसर फुसर बतलावे थे। अरे यो पूर्णमल कोनी, यो तो और ढाल का बतलाण लग गया था, बोल्या, "दे दे प्यार दे, प्यार दे।" यो कर रहा था जी। इब मन्ने नू नी बेरा आवाज इसकी थी कि कोई भीत बोले थी। फिर तूने आके बचाया क्यों नहीं रानी को? अरे मेरी औकात कहाँ पड़ती है, मैं अंदर जाके देख लूं महाराज। रानी साहिबा का मैं तो चौकीदार हूँ, अच्छा। पहरेदार हूँ, बाहरले की लठ खड़्या रहूं हूँ। अपना भीतर किसे ने कोनी बड़ूं, कोई बड़े तो उसने लठ दिखा दूं, अक बांस दूंगा भीतर कोई बड़ गया तो। लेकिन ये तो वीटो पावर था, आपका, इसलिए अंदर गया और घुसड़ पुसड़ कर रहे थे। अब मैं क्या बताऊं? मतलब तूने प्रोटोकॉल तोड़ा नहीं है, बाहर खड़ा रहा। ठीक है, जा सकता है। प्रोटोकॉल तो तेरा इसने तोड़ा, इसने, पूरण ने। इब बता तू के चाहती है? अरे महाराज, मेरे मन की कर देगा तू? इब बता तू के चाहती है? सबसे पहले महाराज, थोड़ा ऊपर रखो, सीटी नहीं। सबसे पहले महाराज, आप इसकी दोनों आंखें निकाल लीजिए। ठीक है। और इसका मुझे एक कटोरा खून चाहिए महाराज। ठीक है, लेकिन सोच ले। जान से मार दे महाराज, कत्ल कर दे, कत्ल। इकलौता बेटा है मेरा। कोई बात नहीं महाराज, और जाम दूंगी। सोच ले एक बार रानी, पला पलाया है। कोई नहीं महाराज, ऐसे पूत का क्या करेगा महाराज जो तेरी लुगाई को छेड़ रहा है महाराज। कोई गलती हो तो मैं क्षमा मांग लूं। महाराज, ये गलती नहीं है, ये तो महाराज, ये तो सारी हद पार कर दी। तो पूर्णमल, पिताजी। तैयार हो जा, तेरी सजाए मौत का हुक्म आज राजा सलेभान एक बाप नहीं, एक राजा बन के देता है। चलिए भाई। ए लक्ष्मी चंद, लक्ष्मी चंद कह रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। ईब खोल के, मैं ईब खोल के गेरूंगी सर कुंदी के नाले, सर कुंदी के नाले। रे डट जा काले मुंह की नाग। सुत पूरणमल ने आग। रे डट जा काले मुंह की नाग। रे सुत पूरणमल ने आग बाल दी गेर के बाती। झूठा लावे दोष मार री पाप रूप गाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मत ना छेड़े भरतार तेरे ते, बोलना चाहती। तेरे बुखारी महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी।